हाई सुबेरे के बजे त 3 ओरा गइल बा जहाँ घाटे पर, जहाँ देख सकता लोग सब लोग धीरे-धीरे आवत बाटे, पूरा लाइट वाइट लगल बाटे और ए परदारे के आँखी में तले में पड़ गइल बा सुअर, देखत लोग ना इ, पूरा देखनी चियार के आँखी में लौकताटे देख सकत बानी। जौना के दुसरवा नोटिस रहनी निकाले किनरियावे, कगरिया के देखन निकाल देले बानी सामने देखत लोग ना पर्दा रो देहलस। और लइका बाड़न त एकदम रॉकेट लॉन्च करतान देखत लोग फटाफट, फटाफट पड़ाका पड़कावतान से पड़का पड़काव एकदम पगलाई देल सब तो सब पड़कावत एगो दीदी वाली इहो पड़कावे पड़कावे में लगल बा, देखत लोग इहो पता ना का बड़कावली अभी जौन लास्ट में फूट जाता बाद में चलते-चलते। और देखा एगो भैया बाना थी कहता हम काहे के उस पीछे रहियो लेके मैं हाथे में लगना उड़ावे। आई पर्दार हमारा रॉकेट लॉन्च के लिए चक्कर में पड़ गए देखो धरले 2 दिन में मिस कैले के बाद आखिरकार रॉकेट लॉन्च हो गेल जौन मिस हो गइल हवे। तब तक जने अउरियो बाने न भूत जा गेल हाथे में लेके हिलावत न। हां एगो फिर लैंप के देखा फोर फाड़ दे गेल उड़ल ना त और देख सकता लई इनके पूरा कूच काच दे गेल बाटे। फिर एगो सामने एक जने और लगल लैंप उड़ावे देखो इनका काला उड़ जाला का होला ई सक्सेस हो गेल बा लेकिन लइका पीछे पड़ गेल बान से कुकुरे की तरह। अभी सब देखते हुए देखो बड़का का धरा वरा के फिर दोबारा और जगह पूजा करे बा देखो इ लोग पूजा उजा करत तारे लोग काहे से के नाइटे बाटे धीरे उजियार होत बाटे। यहाँ जे बाटे रंगदारे बा हाथे में लेके पड़का गुज्जा उड़ावत ताटे और अब समय हो गइल बाटे अरग क और अरग दे के आई हमर ललुआ बा जने बेचारा के बाल उल छील लिए जी देखत नहीं बेचारा के नर्वस हो गइल बाटे। अब बाल उल कटाए शुरू हो गइल बाटे। हमार दीदी बैल जन बाहर रोकत ताली बाहर देखा छिला गइल हमनो के दौरी उरी लेके अब निकल गइल बंचा घर की ओर जहाँ सामने देखल आइल बाटे बेचारा घरे एकदम गला छिला गइल बाटे। मिलल जी तुम लोग अगला ब्लॉग में।